जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आज हमन ह, आप मन देखत हव, बरौंडा के एक तार कंपनी हे, उहाँ आए हवन। अउ मामला इहाँ कइसे हे कि हमर एक मोबाइल संचालक हे खौरा में, दुर्गा मोबाइल, ओकर कर्मचारी हे, जेन ह अपन जा जाके मिल फैक्ट्री कंपनी मन में एक जियो के फाइबर टावर लगाए के काम करथे। आज ओह इहाँ आए रहिस हे अउ कुछ कारणवश नेटवर्क फॉल्ट के कारण ओकर जो ना आईडी रहिस हे, आधार कार्ड रहिस हे, फॉल्ट हो गे अउ कंपनी वाला के 4200 रुपये फंस गे। अउ कंपनी से जब बात होइस जियो से, तो 72 घंटा में वापसी के बात होइस हे, लेकिन ये कंपनी प्रबंधन ह एकर कर्मचारी ला, जेन मोबाइल दुकान वाला हे, ओकर कर्मचारी ला इहाँ बंधक बना के रखे, एला नहीं छोड़त रहिस हे। अउ अभी एला हमन आए हन त बाहर छोड़े गिस हे। अउ एकर जेन सामान हे भाई, 50 से 60 हजार के जोन मशीन हे, सामान हे, ओला जब्त करके रखे हुए हे। तो हमन आए हवन, ये कंपनी करा प्रबंधन जेन हे, बाहिर के आदमी आज आके हमरे आदमी संग दादागिरी करत हे। आज एला किडनैप करके रखे, यहाँ तक की बात ये आहे कि एकर संग गाली गलौज घलो करे हे। तो आप मन एकर बात ला सुनव अउ का हे, कइसे हे मामला, एला ये भाई ह बताही। का नाम हे जी तोर? गौतम जी भाई। का काम से आ रहे थे इहाँ? फाइबर लगाए बर। त का होइस इहाँ? वो हा पेमेंट करत रहे हूँ, तो आधार कार्ड बाहर के रहिस हे, तो वो हो गे रिजेक्ट, पेमेंट भी कट गे। तो सर बोलिस मोला सीधा वो फेल्ड कर दे, मतलब कैंसिल कर दे बोलिस हे। तो मैं बोले मोला कैंसिल हो गे भाई कहिके, तो वहाँ कौन सा रे दिखा, ऐसे करके फोन ला मंगिस हे। तो ये मुकेश कर लगाइस हे, मुकेश ला तन गाली दे चालू। फुल गाली गलौज करिस हे। ओकर बाद ना तन बोलिस हे सामान ला छोड़ अउ तोर मोबाइल ला छोड़, तन ते जा ऐसे कहिके। तो मैं बोले हूँ मोर मोबाइल ला रख ले भाई, मोला जान दे, अउ मोर सामान मोला जान दे, बस। आज देख सकत हव का बात हे, बाहर के आदमी हे, यूपी बिहार के आदमी आज इहाँ मिल फैक्ट्री डाले हे, लेकिन दादागिरी करत हे। आज कंपनी पर पैसा फंसे 4200 रुपये वाला, जियो कंपनी ऑनलाइन 72 घंटा में वापस कर दिए, लेकिन आज ये भाई ला, छत्तीसगढ़िया भाई ला किडनैप करके रखे हे, अउ यहाँ तक कि एकर जेन सामान हे उहू रखे। तो आज हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार पार्टी आए हवन एकर सामान ला देवाए बर। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। चलो।